গালে কিছু কজলে কজলে কেটে চাহিছি আখি সজলে সজলে রাধি গালে কিছু কজলে কজলে কেটে চাহিছি আখি সজলে সজলে রাধা কমালো সরু পাখুরা খুলি মিনতি করি দেখে আসিব বলি রাধা কমালো সরু পাখুরা খুলি মিনতি করি দেখে আসিব বলি মালি আনিছি তুলসী চিঠি বাসুছি তুলসী তুলসী চিঠি বাসুছি তুলসী তুলসী বসুছি কালিয়া সিনা অন্তরে কাঁদুছি খন্ডুয়া কানিরে চিঠি সরাগে বাঁধুছি বসুছি কালিয়া সিনা অন্তরে কাঁদুছি খন্ডুয়া কানিরে চিঠি সরাগে বাঁধুছি কথা দেইছি এড়ে নিরজনকু ছাড়ি দিবনি কেবে নীল জলকু কথা দেইছি এড়ে নিরজনকু ছাড়ি দিবনি কেবে নীল জলকু ভারি অড়ুয়ায় চিঠি বাসুছি তুলসী তুলসী চিঠি বাসুছি তুলসী তুলসী গোপন বাড়িরু চিঠি আসছি গোপন বাড়িরু চিঠি আসছি চিঠি বাসুছি তুলসী তুলসী চিঠি বাসুছি তুলসী তুলসী ভাই ভৌরি কাল পারিতে জানি কলস মুখে পট খন্ডুয়া টানি ভাই ভৌরি কাল পারিতে জানি কলস মুখে পট খন্ডুয়া টানি কালিয়া পড়ে চিরুচি চিঠি বাসুছি তুলসী তুলসী চিঠি বাসুছি তুলসী তুলসী চিঠি বাসুছি তুলসী তুলসী চিঠি বাসুছি তুলসী তুলসী प्रतिचित्य गुरु गोस्त्री आम अनुष्ठान जहाँ गुरु बंधन करने अनुष्ठान तथापि मनुष्यत्व मो तरफ कति छपिया अवगत कर गुरु बंधन मुझे विशेष किसी को नहीं कहे हैं गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वर गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः से गुरु बनकर आशीर्वाद रो मुई की कला के सीखी छे मोर गुरु मते मते कह दे मोर खाली गुरु नहीं से होछन ई अंचल दासी गुरु जेते बेले आमे कीर्तन सिखुथिलु गुहाल भितर दिनर बेले आमे कीर्तन सिखौथिले रातिर बेले खोला में कीर्तन सिखौथिले सेती बेले गुरु से मोर शिक्षक भी मोर मित व्यापार को बड़ भाई भी और मोर
कोला विश्वर गुरु भी अछन तीन तीन टा आज त्रिमूर्ति के मुई आज स्टेज भितरे भेट पाई पानी तार सहित मोर बड़ भाई जेटा अछन पूर्णचंद्र छत्या से भी मोर गुटे गुरु आर गोटे मोर बड़ भाई अछन से भगवान तांडी से भी मोर गुरु समस्त होछन मोर गुरु पांच लोग के आज मैं भेट पाई छे स्टेज ऊपर तार बाहर तो अनेक गाने जति अछन समस्त मोर गुरु एका किंतु ई गुरु मन पर नो करे मुई जहां भी टिकट पाई छे तेने करी मुई ई गुरु मन पर ऋण के केबे भी नहीं सुझी पारे तांकर आशीर्वाद सब बेले मोर ठाने बनी करो मुई एति ही भगवान ठारे कामना करू छे मोर गुरु मन को कामना करी मोर भाई के विराम दउ छे समस्त के नमस्कार धन्यवाद जय जय বর্তমান শরীরে আর কার্যক্রম আছে কার্যক্রম সংস্কৃত কার্যক্রম আরম্ভ করবে আসা आशा रे चले आशा মই জানো যে কম লোক থিলে বিটে কে নাচাড়া করবা পুরাতে ফলে আসে এটা পুরাতে ফলে আসে বাহ আমার করে আসুন আসুন मोर भाई मान मदद करबे सब परिवार डायरेक्ट शांत कर दो हला जे पर बहुत सुखा से मोर भाई मैं वाले को परिवार में मत कर मचा नहीं करते लेटेस्ट कलाकार मैं बार-बार कथा पहुंचे जे कलाकार वाले राज्य स्तरीय कलाकार देश विदेश के कलाकार वाले ये कलाकार माने देश